बेटा राजू, ए बेटा राजू, सुन तो बेटा। कैसे काकी, अंदर में आना वो घर के वो। हाँ बेटा राजू। आना त बैठना त वो। अरे मोर मेर बैठे के टाइम नहीं है रे, मोला बाजार जाना है। हमर घर गुड्डू आही, तेन ला मैं बता देहूँ। रास्ता में बाजार जात जात तुम्हर घर रुक जाबे मोर आत ले, ऐसे करके, ठीक है बेटा राजू? ते ह मोर आत ले मोर लइका ला रखबे रे। हाँ काकी, ले ठीक है ना। कल यार मोर भाई के शादी है, त मोला मेकअप के सामान ले जाना है, त मैं बाजार जात हूँ बेटा राजू, ठीक है ना? हाँ ले चल, ठीक है, मैं हा तोर लइका ला रखूँ वो। ले त मैं जल्दी आत हूँ, मोर सहेली मन बाहिर में खड़े हे रे। हाँ। कहाँ कहाँ से आ जाते हैं ऐसे लोग बिना फालतू के ना। मैं हा बढ़िया चाय बना दे हूँ, तेन ला ये डोकरी हा बुला लीस। चल भाई, चाय बना दे यार।